हल, हल। चले हाँ। कइसे? चल हा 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 हा। अजी जय जननी ज्वालामुखी। ओहो। ऐसे। अउ सकल हरन भूमि भार। लज्जा मेरी राखियो माता। अउ भरे सभा दरबार। अजी भरे सभा दरबार सरदार। ओहो। कि पहले तुझे मनाऊं मैं, आके कंठ में विराजो मैया। ओ राग 36 गाऊं मैं। चले हा। चले हा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। काली मैया की जय। गिरई माता की जय। प्रेम से बोले गांव के शीतला मैया की जय। बोले बजरंग बली की जय हो। बोलो गणेश भगवान की जय हो। बोलो का चोटी मुसवा की, बोलो चोटी खवैया की, बोलो दुर्गा मैया की जय। बोलो काली मैया की जय। बोलो गायत्री माता की जय। बोलो सरस्वती माता की जय। बोलो लक्ष्मी माता की जय। बोलो अपन अपन डौकी की। अरे पागल वागल हो गए रे। का उल्टा पुल्टा जा बोलाथस। अरे अइसने जय कोन बोलथे यार? हैं? अइसने जय कोन बोलथे रे? मैं बोलाथंव मैं। हाँ, कसम। अरे पागल, जगह जगह घूमे हो, जगह जगह देवी दर्शन करे हो, जयकारा सुने हो। का का माता सुने हो जानथस? हैं? दुर्गा माता, दुर्गा माता, काली माता, काली माता, लक्ष्मी माता, सरस्वती माता। सरस्वती माता। हैं? तो शुक्र मोर गांव के शीतला माता मोर भाई, लेकिन आज पहली बार अपन अपन घरवाली के जयकारा सुनत हों। अइसने जयकारा ते कहाँ सीखेस कथों? मैं काय केहेंव तेला समझ नहीं पाए भैया। अच्छा, तो काय कहना चाहत हस यार? मैं अपन अपन बाई के जय बोला हूँ। चुप! बाई के जय। अरे, जय कोन बोलथे रे? ओला मैं बोलाथंव मैं। अरे, मतलब ते कहना का चाहत हस? मैं काय कहाथंव तेला समझ नहीं पाए नंद भैया। अच्छा, काय कहना चाहत हस? ओ दुकालू वाला गाना सुने हस? एक झापड़ दों नी समझ में आ जाय दुकालू यादव वाला। हमर दोनों जन भाई के बीच में दुकालू यादव काय करही रे? छत्तीसगढ़ के सबसे भजन सम्राट। अच्छा, वो जस गीत वाला ल कथस जी? जस गीत गायक। अच्छा। वो काय कथे जानथस? काय कथे भाई? का तोला मनाओं दाई, का तोला मनाओं ओ। का तोला मनाओं दाई समझ नहीं आए वो, का तोला मनाओं दाई समझ नहीं आए वो। वाह, वाह। तिही मोरे बाई बने, तिही मोरे सारी ओ दाई, तिही मोरे सारी। चुप! कैसे कैसे गाना गाथस रे? हैं? अरे गाना अइसे घला गा सकथस यार। कैसे? तही मोरे भाई बने, तही मोरे बहनी ओ दाई, तही मोरे बहनी। माँ कसम, ये टुरा ल देखा तो अपन बाई अउ सारी ला सोरिया। ए भैया। काय रे? मैं काय कहेंव तेला समझ नहीं पाए आनंद भैया। मतलब कहना का चाहत हस यार? ए मन बैठे ते मन कोन ए जानथस? ई मन? हव। ई मन काय रे? इही मन तो दुर्गा ए। इही मन तो चंडी ए। इही मन तो काली ए। अच्छा। इही मन तो सरस्वती ए। अच्छा, जान डारेंव तोर कहे के मतलब मानबे ता। मानबे ता। हाँ, हाँ। ए भैया, काय? ए घर के पैसा बचाथे ना, हाँ। ते मन लक्ष्मी के समान ए। लक्ष्मी के समान ए यार। हैं? घर के तोर लइका मन ला पढ़ाथे ना, पढ़ाथे। ए मन सरस्वती के समान ए। सरस्वती के समान ए जी। जब तोला खाना परोसे ना, खाना देथे। ओतका बार लक्ष्मी के समान ए। माँ के समान ए रे। हाँ, माँ के समान ए। हाँ, हाँ। साले दिन भर डौकी के समान ए। साले तोर घोनघोटा घोनघोटा चिरहा चिरहा कपड़ा ल कांचे बर आहे। अरे, ते कहना का चाहत हस यार? ए भैया, हाँ, हाँ। जे घर में नारी के सम्मान होथे ना, हाँ, हाँ। उहाँ देवता निवास करथे, करथे ना हाँ भैया। भाई, हाँ, श्याम। अरे, तोर बात और विचार ला सुन के मोर दिल खुश हो गे रे। हाँ। ऐसे लगथे मैं एक नंबर आदमी के साथ हूँ यार। ऐसे का? हाँ। मैं तो वो कथूँ गा। वाह! ए, कन का तारीफ करता, मैं तो वो कथूँ गा कर। अरे, उसने नहीं कहूँ यार। हैं? भाई घनश्याम, अरे, तोर विचार, तोर सोच ला देख के दिल खुश हो गे कहत भाई। हाँ। मतलब, ते कहना चाहत हस, मतलब जेन घर में नारी के सम्मान होथे, देवता निवास करथे कहाथस। हाँ। अइसे कह। हाँ। मस्त बात बताथस यार, नवरात्रि के बारे में कहाथस। हाँ, तोला नवरात्रि ववरात्रि रहे कोई जरूरत नहीं। सच में पागल हो गे हस पागल। मैं खुद नहीं रहंव, तहूँ मत रहे कर। देख यार, अरे अगर नवरात्रि उपास नहीं रहतिस ना, हर गांव गली खोल चौराहा मन में ना दुर्गा माता के मूर्ति के स्थापना नहीं करतिस। अरे दुनिया में बड़े बड़े भक्त देखे हंव। अच्छा। ते का जानबे ते ह? अरे भक्त हे त भगवान हे। भक्त हे त भगवान हे ना। नहीं तो कोई नहीं पूजा करी त भगवान। हमरो गांव में बड़े बड़े गायत्री वाला रहिस हे। हाँ, अच्छा। अब के डेट में देखबे नहीं। हाँ। कोई नहीं, सबके लिट्टी फेंका गे करे। मैं तोला पूछथंव, वो गायत्री वाला मन के लिट्टी से का चिंता हे यार? वो सब कुकरी खाय ल धर ली। मजाक मजाक करथस यार। ये दुनिया में बड़े बड़े भक्त देखे हंव। अच्छा। कते भक्त काय कथे जानथस? काय कथे? मैं कुकरी ल नहीं खांव। मैं तरी बस ला खाथंव। वाह रे तरी वाला हो। ए दुनिया में बड़े बड़े भक्त देखे हंव। हाँ, हाँ। कई झन कइसे कथे जानथस? कइसे कथे? मैं मंगल अउ शनिचर के नहीं खांव। हाँ। बाकी दिन सब दिन ढकेलथंव। वाह रे मंगल शनिचर वाला हो। कई झन कइसे कथे जानथस? कइसे कथे रे? वाह, मैं ह सगा हंव भाई, अउ देख ताक के साग ला रांधहूं, मोर मांस मछरी नहीं चले। हाँ, मतलब शुद्ध शाकाहारी हो यार। मैं शुद्ध शाकाहारी हरंव। हाँ, हाँ। अउ ज्यादा जिद करहू त मैं ह अंडा च ला खा देथंव। वाह रे अंडा वाला हो। अंडा ला तो डोकी दई ह देथे। वहू ला कुकरी च देत होही का भैया। ओ भाई कथंव, ये दुनिया में बड़े बड़े भक्त हे। बड़े बड़े भक्त। तोला दिखावा करे से कोई मतलब नहीं हे। मतलब नहीं यार। कस के खा अउ कस के पी अउ मरत ले भगवान के पूजा कर। अच्छा, मतलब तोर कहे के मतलब हे मन में श्रद्धा होना चाहिए। मन में श्रद्धा होना चाहिए। अच्छा। मन में विश्वास होना चाहिए। होना चाहिए। तोला दिखावा करे से कोई मतलब नहीं। कोई मतलब नहीं यार। हाँ। वाह भाई घनश्याम, वाह। अरे तोर विचार, तोर सोच ला देख के आज मोर दिल खुश हो गे। मैं समझ गेंव भाई ते का कहना चाहथस। मतलब हर घर में नारी के सम्मान होना चाहिए। होना चाहिए भाई। हाँ। जेन घर में नारी के सम्मान होथे, ओन घर में देवता निवास करथे कथस, अउ जेन घर में नारी के सम्मान नहीं होय, वो घर में देवता नहीं निवास करे कथस। हाँ भाई घनश्याम, वाह रे, मतलब ते एक नंबर बात ल केहेस यार। हाँ। अच्छा, मोला एक बात बता, मैं तोला पूछों, जान डरबे? मैं जान डारथंव भैया। अच्छा, ये जतका दिखत हे का हे? ये मन? हाँ, हाँ। ये नान नान मेकरा मेकरा दिखत हे। अरे चल नहीं कहा भाई, तोर नजर में जतका दिखत हे, मोला कहा। वहाती बइठे ते मन? हाँ, हाँ। ये मन का होही भैया? अरे, इही मन तो गंगा हे रे। ई मन गंगा हे? हाँ, हो। अरे, रोड में बइठे ते मन भंग भंगा हे। अरे, उसने नहीं कहा यार। कइसे? मतलब, तोर नजर में जतका दिखत हे ना, वो सब गंगा हे जी। का गंगा हे भैया? भाई घनश्याम, वो ये समाज रूपी गंगा हे मोर भाई। समाज रूपी गंगा हे। ओतका दूर ले आए हन, तब इहाँ के दाई ददा के दर्शन ला पाहन जी। सही बात हे बड़े भैया। भाई घनश्याम, ये जतका समाज रूपी गंगा बइठे ना, हाँ। अब तोर मुख ले भगवान के भजन ला सुनबो कहिके जोहत हे जी। जोहत हे? हाँ। काबर भैया? अरे रामायण के बात बताही कहिके यार। अरे ते का के भजन सुनहू बता न भैया? मोर कर रामायण के भजन सुन ले, गीता के भजन सुन ले, पुराण के भजन सुन ले, भागवत के भजन सुन ले। जे करा के बात अउ जे करा के बात ला पूछबे ना, हाँ। मैं खड़े खड़े कर बिन देखे बता सकथंव मैं। मतलब इतना बड़ ज्ञाता? इतना बड़ा ज्ञाता। इतना बड़ ज्ञानी? इतना मोट के रामायण। अच्छा, हाँ, हाँ। अब मैं जेमे एक बात ला पूछबे, तेला बता देबे। मैं बता सकथंव। ले, बता चल। अइसे का? हाँ। तो रामायण के बात बताओं? हाँ, हाँ। ले सुन। ले सुना मोर भाई। ले सुनबे? हाँ, हाँ। ले सुन डारे। सीधा तुम सुन डारे का, कहीं चल के नहीं। अरे सुना ना यार। ले सुन। हाँ, हाँ। अजी नवा नेवन लेवा के लाने। लेवा के लाने। रामायण के बात हे रे। हाँ। काय के होथे जानथस? का के भाई? अजी नवा नेवन लेवा के लाने। लेवा के लाने हो। अउ पहिराएंव लाली लुगरा जी। लुगरा जी। बीच समाज में लान के। लान के। कर देंव भांग वांग ले उघरा जी। अउ करिया करिया ल देख के। देख के। मन होगे मोर दूसरा जी। चल पागल वागल हो गे रे। हैं? तोर दिमाग खराब हे। का होगे? का होगे कथस? कस रे पागल, तोला भगवान के रामायण के बारे में बात ल करे के होगे, का उल्टा पुल्टा बात करथस यार? हैं? अरे कुछ तो ऐसे बात ल करे, खुद तो मार खाबे, तोर साथ मोला मार खाबे। हे घनश्याम, मोला तोर साथ रह के मार नहीं खाना हे। अब तोर मोर दोस्ती खतम, ते यहाँ से जा, चल जा यहाँ से, जा, जा। बे, ढकेल देबे का रे? ढकेले ना, उल्टा पुल्टा बात लगाबे, मार खाबे। अरे ढकेले बस, अभी मारे बचे। सुन, और आज के बाद ना अपन शकल मत दिखा, यहाँ से जा। मैं तोर शकल देखना पसंद नहीं करूँ। मैं यहाँ से जा, मतलब जा। जा रे। तोर सरहा नकल कोन देखे बर आए रे? बे! ते नहीं देखबे त का होही रे? कतकोन देखइया, जा, जा यहाँ से। मैं कल खड़े खड़े देखूँ आज। लात में दूरी समझ, तोर शकल भी देखना पसंद नहीं करंव यहाँ से। भाग यहाँ से। जा बे, तोरे ल खा के आयन का रे? ते जा मतलब जा। मैं नहीं जाऊँ, मैं घेक्खर आदमी हूँ, मैं एकदम घेक्खर आदमी हूँ। मैं इच कर नाचा ल देखहूँ ऐसे काल। ले देख। काकर नाचा लगाए रे? छत्तीसगढ़ी डउका नाचा। एमे छोकरी ओकरी नहीं है का बे? एमे कोई चांस नहीं रहा रे, ऑर्केस्ट्रा साले, हम छोकरी लानबो। साले डोकरी डोकरी लाने हो। नाचा पार्टी का नाम रे, रामे अंग माता रंग गणेश के गा, अउ गणेशिया घर वाला, अउ सामे आग माता सा, अउ रामे आग माता रा। नाचो रे सारा हो पंचू घर। साले, अरे मैं काकरो घर वाला नहीं लिखाय, ना वो सारा नहीं लिखाय यार। अरे रंग धारा है रे, रंग धारा। का सारा बेटा वाला नाचा लगा। गराम कनवा ढेरवा खेली। साले का कनवा ढेरवा वाला नाचा है? ओए, ये कनवा ढेरवा नहीं लिखाय पागल, अगर काकरो गांव के नाम ला पढ़े नहीं आय ना, तो उल्टा पुल्टा पढ़ के बदनाम मत करे कर। वो कनवा ढेरवा नहीं होय, वो ओनवा रवेली लिखाय मोर बाप। मैं ज्यादा जान ले नहीं देखों। मत देख साले ला, मोला का छै। मैं 12 बजत ले देखूं। हाँ। अउ मैं घर में जाके सुतहूं। हमरो डोकरी नहीं आहे गा नाचा देखे, वो तो अउ नहीं देखे। एकन होई तान मैं डोकरी संग जाके सुतहूं भाई। तुमन काबर हाथ हवा? हमर घर में नहीं सुतबो त का दूसर घर में सुतबो? कौन है रे? काय ना है रे ना, ए, विकास खंड छुरा। ए, का छुरा है रे? ए, रोखे वाला छुरा है कि पूजे वाला छुरा है रे? हे, ये गांव के नाम छुरा है यार। हैं? अरे गांव के नाम छुरा है, गांव के नाम। गांव के नाम छुरा? हाँ। साले एको गांव हंसिया घला होई। टांगिया बसला छुरा। साले छुरा लागे को। लीला गिरिउन। गिरिउन। हाँ, अगर हम पढ़े नहीं आय तो मत पढ़े करे। गोरिया बंद। अबे, ओमे कते कर ओक मात्रा लिखाय ते हम गोरिया बंद करत। साले पढ़े नहीं आय नी, तन कभू कभू करिया बंद घला कर देबे। का नाम लिखा है? अरे, वो गरियाबंद है जी, गरियाबंद। छगन के लइका। दादा। नहीं, तोर दादा नहीं बे, उसने नहीं लिखा है। छ मतलब छकत ले मारो, अउ ग मतलब जिंदा गाड़ दे। कौन से? ओए, ओकर मतलब उसने नहीं हो रे। अरे, छत्तीसगढ़ ला शॉर्टकट में उसने लिखे जाथे। मैं कहता हूँ, छट्ठी में खाओ। अरे, छट्ठी में खाओ नहीं हो रे। ओकर मतलब छत्तीसगढ़। छट्ठी के छा। अध्यक्ष रूपनाथ यादव। ए दे हरे का रे, कलबेलवा बिलवा सन दिखथे ते ह। साले मेछर्रा खसबुसहा नहीं तो। अबे! तुम्हार यादव मन ला सैलून वैलून नहीं मिले का रे? साले हो अलकरहा मेछा ला, तुम्हार डौकी मन गारी नहीं दे का बे, गड़थे कहिके। ये मन ऐसे कुकरी खात होई नहीं, आधा कुकरी आधा मेछा अंदर चल दे। ऐसे उलगत होई था। साले नहीं तो। ई अरे का रे बानासुर असन दिखथे ते हमें। काय गेज गेज करथा बे, तोर नाचा ल देखे ना हस कि तोर मेछा ल देखे ना हन बे। साले, अउ का दांत ला गेज गेज करथा? ओती ल काबर देखाथा बे, साले, अतका अतका के नाचा लगाए हन त बने पाउडर वाउडर ला चुपर के नहीं आते बे। ले बन बिलवा पीला नहीं तो। कोन हे रे? उपाध्यक्ष राजा कुकुर। ए साले गरियाबंद जिला में नहीं, कोलिया कुकुर का आनी बानी के जाति हे दादा। रे, वो साला कुकुर लिखा है रे। हैं? हाँ, अरे ठाकुर रे, राजा ठाकुर लिखा है। मैनेजर गोवर्धन साहू, संचालक घनश्याम पटेल। ढकेल दे, मर जाए साले। हाँ, कसम, वो बुकिंग नहीं रहतिस नहीं, ढकली देथे मैं धा। या साले मत आ जा, कुंडेल धा, मर जा कथे। रे! तोला जाला क्यों, कर बैठे क्यों रे? मैं तो कर बैठे हूँ मैं। अरे तो बैठना नहीं, चुपचाप जा, मैं तो शकल भी देखना पसंद नहीं करूँ, जा यहाँ से जा, चल जा। राख ले न भैया मोला, राख ले न हो, राख ले न भैया मोला, राख ले न हो। दुख दुख के मोर संगवारी, नहीं छोड़व तोर दुआरी। दुख दुख के मोर संगवारी, नहीं छोड़व तोर दुआरी। राख ले न भैया मोला, राख ले न हो, राख ले न। माँ कसम, एक तो वो टूरा के मारे परेशान। ये काकर बाई, वो मान मुड़ ला ढांक डारे, वो रोवत हे। नहीं तो मैं कथों गा, कहीं दुख पीरा होही त बने रोतिस, ए का पड़वा मन कस, ओ। त तोला का होथे? तोर डौकी हन ते में ते गारी देबे मोला। हमला जिसने, हमला फटहा कलम जिसने बने तिसने रोन। हाँ, कसम। अउ एकर बाद भलाई के बारे में कबे त अउ जिसने भल। अच्छा, ले पूछी लेथों गा। ए बाई। ए गुड्डू पापा। त मोला नीच राखे जी। त मैं तोला पूछथों वो, ना मैं तोला जानों, ना पहचानों, त मैं तोला कैसे राख लूं, बता तो। मोला राखबे नहीं करे। त मैं तोला नहीं जानों ना वो। अउ ले बता, ले बता, ले बता, ले बता। काला बताओं? नवा नवा बिहाव हो का रे होता, कैसे कहा? मैं तोला का क्या हो? मोला अब्बड़ प्यार करथों कि कन्नी का? अउ ले बता, तोर प्यार कहाँ चलिस, ले बता, ओए! बता। अपन मुड़ी ढांकेस न त खोल, मोर सकल ला देख कि मोर कोनो। मैं तोर कब के जान डारेंव, एक छोकरा पीला मन के आदत हे। का छोकरा पीला मन के आदत हे? मैं जुन्ना हो गेंव त दूसर ला प्यार करत होबे। राना बिहना कन होही त मोर पापा कर फोन लगा के बताहूँ राजा। ते तोर पापा का लगास, चाहे तोर दादा का लगास, मोला कोई मतलब नहीं। मोर भैया का फोन लगाहूँ, वो डोकरा हो गे, नहीं जाने वहाँ। त तोर भैया का कह डारही? तोला आके तोला पूजही राजा। या भैया। हाँ? ये तो गुड्डू पापा कबे रे? अरे मैं कौन महिला आगे मोला बिना मतलब के कहा था, कभी दिल के धड़कन तेज होगी, हार्ट अटैक में मर जा। त ते मारबे त नहीं भाग जाऊं यार। अरे पागल, त तोला रामायण के बारे में बात ला करे के हों, त ते का उल्टा पुल्टा बात ला कबे, मार नहीं खाबे यार। कैसे? कैसे? ते काय बात केस बता तो पहली। ए, काय के सीधा सीधा ये तो बता। रामायण के बात हे का? ये रामायण के बारे में बात के? हाँ। ले तो कैसे केस बता? तोला काय के हम जानथस? काय के? अजी नवा नेवा लिल्लेवा के नाने। नेवा के नाने हो। एक बात बता, रामायण ला देखे हस? हाँ, देखे हों ना। ओला नवा नवा लेवा के लानबे त कैसे करथन? अच्छा, नवा नवा लेके लानबे। पहिराव लाली लुगरा जी। लुगरा जी। मतलब? रामायण ला लानथन त काय करथन? काय करथन? ओला लाली कपड़ा में लपेट देथन। अच्छा, लपेट के लानथन। ओही ला केहेंव जी पहिराव लाली लुगरा जी। लुगरा जी। अउ बीच समाज में बैठार के। बैठार के। कर दे भांग भांग ले उघरा जी। त वो लाली कपड़ा लपटा हे, तेला उघरा करबे नहीं। साले, जब तक रमायण ला नहीं निकालबे, तब पढ़बे कैसे रे? त ओही ला केहेंव गा, कर दे हो भांग भांग ले उघरा जी। तेला नहीं कहते यार, रमायण ला निकाल। करिया करिया ल देख के। देख के। रामायण कैसे लिखा रथे? अरे, रामायण करिया अक्षर में लिखा रथे। करिया अक्षर में लिखा रथे। हाँ, हाँ। हैं? मन मोर हो गे दूसरा जी। साले, मोला एक बात बता, अब वो लिखा हे तेला देख के कैसे तोर मन हो गे दूसरा रे? अब दिखा हे लेके मैं रामायण पढ़े नहीं जानों त ओला कैसे मन ह दूसरा नहीं होही? ओला पढ़े च नहीं जानों त कैसे मन ह दूसरा नहीं होही कथों गा? कतका दान पब्लिक का लूट के भागथों कस लाग गई। त ते रामायण ला केस रे? मैं तो रामायण के बात के तो रामायण के बात के। हाँ, गलत वैसे कहता, साला मारपीट खवा दे करे। कैसे? भाई घनश्याम, सच में ते रामायण के बारे में बहुत ज्ञाता हस यार। आज मान गे बहुत चतुर हस, बहुत बुद्धिमान हस। हाँ। अच्छा, अपन आप ला अतना होशियार समझथस? हाँ। मतलब बुद्धिमान समझथस? अगर ते सच में अतना बुद्धिमान हस, मोला एक बात बता। ये सुनत हस, ये दुनिया में ना धन दौलत रुपया पैसा कौड़ी सब बेकार हे कथे रे। सब बेकार हे? हाँ, एक बात बता मोला, ये का चीज हे जी? ये का हे? हाँ, हाँ, हाँ। रंगमंच हे भाई। ए! नहीं कहो रे, नीचे लगा, नीचे लगा। नीचे ला, ये नीचे में कंक्रीटिंग हे भाई। जाओ! हमेशा मजाक के मूड में रहता है, कभू सीरियस तो हो जाय कर। कैसे? कैसे करत हस? अरे पागल, ये कंक्रीटिंग नहीं होय, ये हमर धरती माता हे। धरती माता हे? ये धरती माता में एक दिन जन्म ले हन और एक दिन ये धरती माता में समा जाना हे। पाँव परत माता, मैं बिहने कन तरिया तन जाबे नहीं करूँगा। मैं एकाध ठन रुख में चढ़ के करूँ मैं। अरे पागल, सुन, नहीं कहो रे। त ते धरती माता के त कैसे बैठबो बहिर भैया में? अरे ते केस नहीं मानबे तो नारी मन के अलग-अलग रूप होथे कहिके ना, उसने हमर धरती माता के अलग-अलग रूप होथे रे, अलग-अलग जगह। मतलब मोर के एक मतलब, ई धरती माता में एक दिन जन्म ले हस ना, एक दिन ई धरती माता में समा जाना हे। समा जाबो? हाँ। त कदे कर भोंगरा हे ते में निंग जाबो गा? अरे हमेशा मजाक के मूड में रहथस रे। कैसे? अरे मोर के एक मतलब ते समझबे नहीं करस यार। कैसे अरे भैया? मोर के एक मतलब हे, हाँ। जैसे कि एक दिन ये धरती माता में जन्म ले हस, जब तोर मृत्यु होही ना, तो 4 हाथ के गड्ढा ला कोड़ही अउ ये धरती में दफना दिही, इला केहों कि ये धरती माता में समा जाबे कहिके। अरे पागल, एक दिन मर जाबे रे, मर जाबे। मैं राजिम ले मड़ई पुन्नी मेला ले आहूं त मरहूं भगवान। साले पुन्नी मेला देखाथे यार। ए, भैया। काय? मैं मर जाहूं। अरे पागल, इस संसार में जेन भी प्राणी जनम ले हे ना, ओला एक दिन ये संसार ला छोड़ के सब ला जाय ल लगही रे। मैं मरते पे मरते हूँ गा। हाँ, हाँ, हाँ। मोर एक ठन आखिरी इच्छा रहिस गा। नहीं, मैं तोला फांसी चघा साले के तोर आखिरी इच्छा पूछहूं। कैसे बात करथस भाई? उसने नहीं कहा तो भाई, मान लो चल, तोर आखिरी इच्छा। मान लो यमराज तोर करा आही भाई। अउ कही, बेटा घनश्याम, तोर आखिरी इच्छा का हे? बता कही तहान कैसे कबे भाई? मोला कहते हूँ, हाँ, हाँ। बाबू तोर भैंसा ल दे दे रे दू चार। त ओकर भैंसा ला चराय ल जाबे? वो भैंसा में बैठ के आथे। ओकर भैंसा ल मैं का करूँ, एक ठन ला थोरे फांदहूँ। हाँ। ओला कहते हूँ, भगवान, हाँ। मैं मरते हूँ, फेर मरते हूँ भगवान, हाँ। मोला हाथी कर खुंदवा देते भगवान कहते हूँ। माँ कसम, एकर ले पागल इंसान ना संसार में कोनो होच नहीं सके। अरे कोई भगवान आके पूछथे तोर आखिरी इच्छा का हे, त वो कथे 5-6 साल अउ जीवा दे भगवान कथे, ये कथे हाथी ल खुंदवाबे कथे। अरे हाथी खुंदाय ल तड़पे से कुछ नहीं मिले। बहुत फायदा हे। का फायदा? जेला हाथी खुंदथे ना, छत्तीसगढ़ सरकार ओकर घर वाला मन ला 5 लाख पैसा देथे। मैं मरहूं त मोर घर वाला मन ला 5 लाख पैसा मिलही। अउ तोला भलवा कोक म देतिस, भलवा कोक में 4 आना घलक नहीं मिले। हाँ, कसम, अपन मरई में घलक अपन फायदा ल सोचत हे। का बड़ा आदमी। अरे पागल, उसने नहीं कहा, मोर बात ला ते समझ में नहीं करत। वैसे नहीं कहा यार। हैं? भाई घनश्याम, ओए। मान लो तोर पास हर चीज के ऐशो-आराम हे, धन, दौलत, रुपया, पैसा, कौड़ी सब कुछ हे। अउ जब ते मर जाबे, त का पैसा कौड़ी ल धर के शमशान घाट जाबे? नहीं जान भैया। जतका कमाए हस नहीं, ओमे के एक फूटी कौड़ी नहीं लेगे। खाली हाथ आए हन, खाली हाथ जाए लगही। सही बाबा। कहे। एक दिन मैं जाने हूँ, मैं नाचा म गे रहे हूँ। हाँ, हाँ। मोर बाबा मर गे। भारी रोए होबे रे। रट गे। रट गे नहीं कहा भाई, मर गे कथे। मैं सीधा रट गे कहि देता हूँ। वाह, मैं उड़ीसा त नाचा ल गे रहे हूँ। हाँ, हाँ। घर के मैं रोवत रहे मोर रात ले। हाँ। साइड वाला टूरा बताइस, अबे तोर बाबा मर गे बे, रोवत जाय से कइसे? मोर तो इसने आंसू नहीं निकले। घर में रोकन। घर के मोर अरे तो तोर बाबा मरे त नहीं रोही रे घर के मन हा। त महूं जान डारे हूं, महूं रे। काबर मरे बे बाबा? अब मर गे चलो, अबे बाबा कहाथे ले, पागल। ओ काबर मैं फोकट फोकट के रो देहूं। हाँ। काबर नहीं रहूं यार, वो डोकरा बिकट कंजूस रहा है। वो साले 10 रुपए मांगबे तभो ल नहीं दे हमर बाबा। भारी कंजूस। अउ डोकरा पी खा के मरे रहा है। हाँ। अउ तुरंत मंडी ले ना, हाँ। धान बेच के आ रहा है। हाँ। मैं जानत रहे का जेब में अब्बड़ पैसा कहिके। हाँ। मैं रोवत रोवत देव। हाँ। घर के मन तो रोई में माते रहा है। रो सब मुड़ी सब झन खटिया के बीच में ऐसे रोवत रहा है। मैं जान डारे मन कोई नहीं देखत हे। महूं रो। ओकर जेब ल टपड़े। ले, धर, धर। वो डोकरा बाकी पैसा ल नहीं धर रहा है। हाँ। 5-6 हजार ला धरे रहा है। अउ मैं ओकर 5000 ला निकाले हूं। निकाले। अउ जेब में मोर डारे हूं। तुरंत चल दे छुरा। हाँ। कहाँ गए? भट्ठी। अउ दू तीन पौवा पी के आएंव, गोवा ल मारेंव, अउ कस के रोएंव घर में उलान उला के। साले घर में तय, अरे पागल, अब तोर ददा मरे हे, कम से कम सादा में ओकर क्रियाकर्म ला कर लेते, त पूरा काम खतम होतिस, त पी के रोतेस। अरे मधोमन के आंसू नहीं निकले गा। त? पीबे त ज्यादा निकलथे। मतलब ते घर वाला मन ला देखाय बर रोत रहे। उपाय जाने, ए बाबा ते मर गे ते ठीक बात हे, पैसा कौड़ी सब बेकार हे, धन दौलत सब बेकार हे, लेके काय करबे, ते कर लेबे, पी देंव तोर पैसा के। ऐसे का? भाई घनश्याम, अरे खाली हाथ आय, खाली हाथ जाबे कथे रे दुनिया ले। चल, भगवान के भजन ला कर लेथन, अगर भगवान के भजन करे ले ना, ये चोला के मुक्ति मिलथे कथे। चल, एक सही बात हे भैया, जब तक भगवान के भजन नहीं करबो ना, तब तक ये चोला के मुक्ति नहीं मिले ना भैया। चल बड़े भैया। ए भाई घनश्याम, पारे बर के हे। पुनारद यादव के तरफ से 20 रुपए पुरस्कार मिले हे अउ गीतांजलि मानिकपुरी के तरफ से 50 रुपए पुरस्कार मिले हे। रंगधर परिवार के तरफ से बहुत बहुत धन्यवाद। अउ पारे बर के हे तो? पारे बर के? कोन के हे रे? ते पार न बे, ते त यादव हरस का रे। हैं? मोला के? हाँ। अरे, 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 अरे। ये पार नंदी, ओ पार नंदी संगी। ओहो। अउ बीच में खोरी गाय रे। सबके डौकी लुगरा पहिने, मोर डौकी सलवार रे। अरे, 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 भाई रे। पूजा परे पुजेरी भैया, अउ धोवा चाउर चघाय रे। पूजा परे शीतला माता के चौकी परे दोहाई रे। मैं कहेंव देवता चघही गा, जानो मानो साले झटका भी मारी धरे कस देवता चघे। You shut up. बाप रे। You shut up. देवता मन घला अंग्रेजी जा। Don't touch me. हैं? Get out. ये पूरा अंग्रेजी देवता हे, पूरा अंग्रेजी। अबे, मैं इंग्लिश वाला देवता हूँ बे। Your name, Maharaj? What is your name? My name is माता जी। अच्छा, मोला अंग्रेजी नइ आय माता जी। ये का करे? You shut up. अरे सेटअप यहाँ दे बक्सा मला कथे। सेटअप करत। सेटअप नहीं बे, you shut up. मोर समझे में गलत हे। ए माता जी। काय बेटी? मैं बेटी। मोला काबर छठी में बला हो रे? ए, महाराज, हमर घर एक झन ला माता आगे, तू ला उतार दे, कहत रहे हो। ए, मुनगा रांधे रहे हो, कैसे घोला गिस रे मुनगा रे? पूरा साले छरी दरी कर दे हो रे। मुनगा ल कोन तरथे बे रांधे के बाद बे? साले मुनगा के मुनगा, ओकर झोर घलक नहीं रिस खाए के। भीतरी के बात ल मैं कैसे जानूं महाराज, काबर छरी? अब मैं रांधे रहता तो मैं बताता हूँ भाई। You shut up. शांत हो जा। Shut up. हाँ, नरियल लानो ते मुड़ी में कुचरो। अब बने बने बेटा। हाँ, अब इस लाइन में कुचरे के बात करन। हाँ, हाँ, हाँ। तोर कृपा ले सब बने बने महाराज। हाँ, हाँ, हाँ। हाँ, कसम। यहाँ नीच नाचो कहा था, फिर बला ले। वहाँ भट्ठी ल काबर बंद कर दे हो रे? अब ये माता ला भट्ठी के चिंता पर हे ले। कोन बंद करिस रे भट्ठी ल, कोन बंद करे ल किहिस रे? का हे कि महाराज, देख, ये दे राजिम पुन्नी मेला चालू होगे नहीं? सब पी पी के मेला जाथे, त थुथरा थुथरा के मर जाथे जाने। वो कोन बंद करिस रे? हैं? वो साय साय बंद करिस का रे? हव। हाँ, ओकर साय साय राजिम जाहूँ त ओला साय साय बताहूँ रा। ले। जब ब्लैक में लान मोर तरपे बर जा। ले ना, वो भैया ल कह दूँ बाद। You shut up. माता लगू, चार दूँ मैं, सेट अप, सेट अप कराते। मैं देवता चघे हूँ, तेला मान नहीं सकत हूँ, बता दे। नहीं सकन महाराज, नरियर में मानबे त बता, नहीं तो कुरकुर कुरकुर धर के निकलहूँ। शांत माता, शांत हो जाना का। मैं नहीं हूँ, मैं नहीं हूँ। जब तक नहीं लान में नहीं, तब तक। कुरुद जा, कुरुद जा, जा। अच्छा। लान तो जी, वो गरम चाले कर थोथना मुलत। अउ सब बने बने बेटा? सब तो बने बने कहात महाराज। ले वो दे। वो दे लाना ते तरपोनी। अउ का देवता तेल बता। हैं? मैं काय देवता हूँ? आई। हाँ। आई। अउ काय लागही तोला? तोर बड़े दाई। बड़ा दाई वाला। अतका हाल बने में देवता चघे के हाथ बने मान गुन करत। मैं तो मंदवा देवता हूँ। You shut up. पूरा चाय ला जूठा करके रख देते। मंदवा। चाय पियो त नशा उतरिस। अरे उसने नहीं कहा यार। कैसे? ते अजीब गरीब देवता चघथे, तोला कहाँ जो भजन चलित में नहीं लेगो। ऐसे का? का? ये देकर सन कोन आओ भई, एला मान गुन करो कहिता ते सेटअप हे, सेटअप मार जब मैं का। भाई घनश्याम, भगवान के भजन गाबो का तोरे। सही बात है भैया, जब तक भगवान के भजन करबे ना, तब तक ए चोला के मुक्ति नहीं मिले नहीं मिले भैया। जी। चल बड़े भैया, एक काम करथन, चल मस्त 2 मिनट भगवान के भजन कर लेथन। अरे आही बुढ़ापा तोर गा भैया। कैसे? जोर के लेगही चार पहिया मा। पहिया मा? पछतावत रहिबे डोकरा बबा तैं सुते सुते खटिया मा। पछतावत रहिबे डोकरा बबा तैं सुते सुते खटिया मा। आही बुढ़ापा तोरे ओ भैया, आही बुढ़ापा तोरे ओ भैया, खटिया मा, खटिया मा, खटिया मा। पछतावत रहिबे डोकरा बबा तैं सुते सुते खटिया मा। पछतावत रहिबे डोकरा बबा तैं सुते सुते खटिया मा। का लेके तैं आए रे जगमा, का लेके तैं जाबे, का लेके तैं आए रे जगमा, का लेके तैं जाबे। कैसे के? कंचन काया ला बिरथा बना के माटी मा मिल जाबे भैया, कंचन काया ला बिरथा बना के माटी मा मिल जाबे। अरे आही बुढ़ापा तोरे गा भैया, आही बुढ़ापा तोरे गा भैया, जोर के लेगही मरघटिया मा, मरघटिया मा। ए भैया घनश्याम। ओए। एकरे सेती कथों भैया। कैसे? जब बुढ़ापा आ जाथे ना, तब शरीर थक जाथे, अउ पूरा तोर मृत्यु हो जाही, तब तोला कहाँ लेगही? जोर के मरघटिया शमशान घाट में लेग जाही भैया। तहन मैं भूत बनहूँ ना बाबा। तेकरे सेती कथों घनश्याम। कैसे? पछतावत रहिबे डोकरा बबा तैं सुते सुते खटिया मा। पछतावत रहिबे डोकरा बबा तैं सुते सुते खटिया मा। पछतावत रहिबे डोकरा बबा तैं सुते सुते खटिया मा। पछतावत रहिबे डोकरा बबा तैं सुते सुते खटिया मा। पछतावत रहिबे। पछतावत रहिबे डोकरा बबा तैं सुते सुते।